तो राम राम भाइयों, स्वागत है थारो मेरे नए ब्लॉग में। सुबह की टेम 11:30 बज चुकी है। श्याम सुंदर जी आ चुका है और श्याम सुंदर जी के सागे ही मैं ये घूम जो ठेर कुछ नहीं घुमावा उरमा कानी। गौड़ शंकर जी भी आ चुका है और म्हारे दादो भी आ चुका है। तो दादा ने अब चाह पावांगा, दादा चाह की जीम आ गई। संदीप भाई जी उठ गया, चाह आपां बाने एक तो पा दी, बिस्किट तो खादी कोनी, पड़ी है चाह। आपां ने चाह देख बड्डे जला दी सुबह उठता ही। बांधे यो गाड़ी है कानी, जना राजू अठे लाग्यो कोनी, संदीपो एकलो है, सुत्यो है, जन बे चाह ले रहा है, तो मैं जलाओ बे सुत्या है। फिर मैं पी ली, फिर अने बना के पाई है। नरू बनो भी आ जावेगा, बे जब पर जगह बे देख कना सेगा वेर कना नहीं आवे। गाने को जो प्लान है वो करना है, मैं तो बात समझ में कहानी है, क्योंकि वो गानों करनो बहुत ज्यादा जरूरी है। बीच ही रुकी बा स्टोरी तो रुकी गई बटे। कसु तो काम हो रह्यो है। अब तबीयत ठीक है, एवरेज है, मतलब आज नहा लियो, उसके बाद नवा दे कर ली, सूरज भगवान लोटो डाल दियो, दिया बत्ती कर दिया, सो काम कर दियो। अब काफी ठीक हाँ, काफी ठीक हाँ। बर्तन दर्तन धोवांगा, और बाद में देखा के प्लान बने, बतावां थाने जल्दी ही अपडेट देंगा, जो के अपडेट आज के प्लान बने जो बता दें। ठीक है जी। वो राम श्याम ब्रो दोनों एक साथ। यस। क्या श्याम जी, तबीयत क्या है? अरे तबीयत तो ठीक है, वो पीरूं पहले दिन वो एक वीडियो बनायो मूली को मरोड़ो। हाँ। वो मरोड़ो म्हाने तो ले बैठ्यो। मतलब बैठ्यो के गंजी पैर पूरे वीडियो की शूट करी। अच्छा। फिर अगले दिन गंजी में भी थम ले ली। हाँ। जो का कारण बा ठंडी रील चाली रे भाया, जो बा निकल गई माखर। हाँ। एक टाइम, हाँ। एक ही समय, हाँ। दो आदमी का एक सी बीमारी होगी। पालो लाग ताव चढ़ गई। आज दोनों की हालत खराब हो रही है। मेरे तो फिर भी काफी इंप्रूव करे हूँ, मैं सुधार करे हूँ, पर दूसरा आदमी थोड़ी दिक्कत हो रही है आज। तो मैं डॉक्टर ने दिखाया सी। अच्छा। समस्या होगी। दूर है। थारो ध्यान रखे। दूर, दूर। ए भी हंस आगे, पर ए तो सही है और तई। थे बस हाथ डालिए, थे मेरे ना ना। तो लिस्ट में सही है, पूछ ले सी एक आदमी अगर एक बीमार आदमी। एक और आ गयो। राम राम। राम राम। आओ छे, आओ छे भाई, दीपू भाई रे काई हाल छे? हाल नहीं, जल सुतरो लागे छे तू। ना, आपां तो लेड़ा ही, आपको क्या चले? तबीयत क्या है? तबीयत क्या है दीपू? एकदम मजा है। आय हाय। वो माता मुता बा निकल गई? एकदम। झाड़ो निकल गई माता। झाड़ना, झाड़ो आराम मिलो, ऐसी बात कोनी है, झाड़ा की चीज है। दवाई भी रहे हो, लेकिन झाड़ा भी लिया। चीज झाड़ा की भी। तो आज पूरी टीम एकदम तैयार है, एक्टिव है। तो कुछ ना कुछ प्लान बने। सीन चालन लाग रही है, गड़गड़ गड़गड़। अरे बर्तन आपां दिया से का से धोए। अरे टाइम होगी शाम ने होगी 4:30। ए बाकी का कपड़ा धो दिया। अब नरू बन्नो आ गया, गाड़ी बाहर खड़ी है। खैर। तू नाराज हो रे? नाराज मैं थारू छूं। बड्डो आ गया जो के तैं ठोका। ए नरू बन्नो, नरू बन्नो गाणो आण लाग रियो। नरू बन्ना गाणो के नाम है? टाइटल अभी देखां ना। टाइटल जो दियो ही कोनी के? टाइटल देवांगा, जल्दी देवांगा। जल्दी कद टाइटल दो बेगा सा, अरे आसी कद बा बताओ थे मने। तो नरू बनो के फरवरी में सेकंड वीक में आवेगो आपणे गाणो है जको। और बाकी डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगा जद आवेगो जद। डिस्क्रिप्शन में लिंक देवा। बिल्कुल। ठीक है, जक दिन आवेगो जक दिन मैं थाने ब्लॉग में बता दूंगा, जक दिन डिस्क्रिप्शन लिंक आवेगो। तो बन्ना सांग गाणो है, और शायद बन्ना सांग टाइटल पर लाग्यो मने की नहीं, यहाँ के लोग की लाग्यो मने, पूरो ते बताओ कौन। बहुत बढ़िया शानदार जगह बोले वो है। बहुत बढ़िया। तकड़ो सरप्राइज है, देखोगा तो मजा आ जाएगा। आणो ही है। और अब देखिए, आंता टिफिन और ले रहे हैं, टिफिन कटे? अब कौन खावा, बाद में खासा। हाँ दाजी। 4:30 हुई है, टिफिन दे रहे हैं घरों। टोपी किसे कलर की है? रोट लिए। आथन जीम लिया, आथन के, आथन उनाली है, 4:30 होगी, 5, 6, 7, 8 बजे, 7-8 बजे ताई जीम लिया बाद में, आथन जीम की जरूरत कर पड़े, अब टेट चल फ्री है। तो अब जयपुर कब जाओगा? सुबह जल्दी। सुबह जल्दी निकलोगे? रात रात और कदे। ठीक है। Very good. बहुत बढ़िया। बहुत बढ़िया बात है, तो रात रात और खाई कर लिया, है नी? तो राम राम भाइयों, स्वागत है थारो मेरा नए ब्लॉग में। सुबह के वन सूरज ऊपर आ गयो, बड्डो ले रहा सामला गाजर, गाजर ठोका, चौक पी ली चा, अरे बर्तन ही धो लिया। आंखें ही कौन खुले तो तावड़ो है। अब आज के दिन में की नहीं करियो है, खाली बर्तन धोया है, देख लो, सगळा बर्तन धो दिया। अरे संदीप भाई जी बैठा एडिटिंग करे। काल वीडियो पोस्ट करियो है चतुर चोर भाग फर्स्ट, और आज चतुर चोर भाग सेकंड है जो पोस्ट करांगा। तो संदीप भाई जी एडिटिंग पर लाग रहे, मैं रोळो कर राख्यो, जिणमें कॉपीराइट नी आई, जके वास्ते मैं बाहर आ गयो। और के है, कने बड्डे कने जार थाई ठोक लिया, कने कुन्ने जार थाई ठोक लिया, बस बैठा रहा, पड़्या रहा पूरे दिन, वही काम है, की काम कोनी। कोई मांग तो एडिटिंग काम है, मेरे की काम कोनी। मैं बेलो बैठो करूँ के बताऊँ। नरूबनो सुबह उठता उठता के सागे ही उठ गया। बड़ की जे पर जी नहीं लाग रही है, क्यों नहीं लाग रही है? मीठी गाजर, बड़ी मीठी। अरे मस्त, मस्त, मस्त गाजर। अबे जी नहीं लाग रही तो कोनी लाग रही हो। वो मतलब हल्की सी जुकाम है, एक दिन ताव चढ़्यो, जुकाम ताव तो उतर गयो, बुखार एकदम उतर गई। आज हल्की सी जुकाम लगी है, बड़ी मेरे आई उतर जानी चाहिए घरे। अरे अब की नहीं है, बताओ थाने शाम तक के प्लान बने। संदीप भाई जी कर लिया एडिट पूरो, बाद में कुछ ना कुछ बनसी, अगलो शूट स्टार्ट करा, कना करा, के करा। बा महंगाई वाली जगह स्क्रिप्ट तैयार करना, वो कंप्लीट करना मेन जरूरी वो है। अटक्यो पड़्यो वो, बहुत दिन क्या। आज देखा किन की होसी, तो बस बना रहो ये। कह रहा यार, के यार, पूरे दिन घर जमा पड़्यो रहे, के देखाड़े तू मने, के देखाड़े? तो के देखाड़ू थाने? ऐसे किसी देखाड़ दी और के देखाड़ू? मैं हूँ जिसो हूँ रुआ है, सामी हूँ। देखाड़ मेरे को के है बताओ? हैं? टिकड़ा पड़े है, एक पर्स ले रो, पर्स तकड़ी चीज देखो, बड़ी तकड़ी चीज पर्स है। अरे डिजाइन देखो तो एक। बता डर गई। हाँ। तो अब आपा आराम ही करियो पूरे दिन, और करियो क्यों? अब आपा में लाग रहा है। जैसे बेगा सा शूट कर लिया, मैं अंदर जाना, मन बात चिंता हो रही है। ताकि एक दो एक्स्ट्रा करड़ा वजन टेंशन फ्री हुआ, है नी? आल्यो, इयां करता करता ही शाम होगी। कियां करता करता होगी, की नहीं करता करता शाम होगी। चोखी नींद ले ली मैं तो मस्त सी। यार उठ एक चाय पी ली, मैं सोयो नी तो मस्त सोयो। उठ्यो जन कियां उठ्यो, केड़ा कोई सपनो सापनो आयो, जुंजाल आयो मन चोखो जुंजाल। अब केड़े के जुंजाल आयो याद ही कोनी रह्यो मन तो। कोई तालड़ा तूलड़ा जोड़ो, केड़े क्यांगा जोड़ो हूँ। काई चीज इयां मतलब पलक में घाती बटन चालू करियो जो बड़ीड़ उपड़ियो इयां। बंदो भी बड़ीड़ के सागे जाग्यो। जागर बोल बोल बारे उठर चारा मड़ जाग्यो। गौतम आयो, मैं कह्यो, लडीड़ क्यांगो उपड़ियो रे दाल? के क्यांगो कोनी उपड़ियो। जन मको माड़ा मन्ना में ही उपड़ियो। इयां कर बात ने दाब ली छाती नीचे। ठीक है मको। अब चाय पीने वाला, अब वीडियो एडिट हुयो पूरो। ए संदीप भाई जी अब नहावेगा। अरे गौतम नहा लियो। अरे वीडियो पोस्ट करांगा। मतलब लगो लग, लोग कहें वीडियो लेट आवे, लगो लग एक ऊपर एक, है नी? बिया पोस्ट करा आज, देखो, बढ़िया रो थे, उई। तो फिलहाल रात की 9 बज चुकी है और अब आप अच्छी तरह सोवांगा। आज वाला ब्लॉग में दो ब्लॉग मिक्स है, काल वालो और आज वालो। दोनों भेळा ही जाता हूँ, क्योंकि लेट चालू मैं ब्लॉग में। जना की करी कोन 2 दिन हूँ। 2 दिन की नहीं करियो जना, आज एकल कर घाल दियो जना, आपने गैप हो गयो एकदम कम। आज वीडियो बनायो, काल एडिट करियो, फिर पोस्ट करियो, है नी? तो अभी तरीका हूँ चालेगो। अब आज बीच गैप है जको अब हुजेगो बंद, है नी? जका वास्ते एकल कर दियो, और क्यों काम भी कोनी सुत्या, तबीयत थोड़ा डाउन है, जिकी वजह बना भी कोनी पाया प्रॉपर। तो काल के दिन में आपनो प्लान रहेगो, काल आपा शूट करांगा पक्का ही। गौतम की वीडियो है एक बुक स्टार्ट करांगा काल, देखा के बने। तो अब थे वीडियो ने लाइक कर दिया, शेयर कर दिया, कमेंट करनो ना भूल्या। बाबूलाल जी ने भोजन लिया तो जिम लिया एकदम, अब एकदम तैयार है, तबीयत आप एकदम मस्त है।